गजब लागेला हो आ गजब लागेला। पूछिए कि क्या क्या तजिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। गजब लागेला हो रे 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 गजब लागेला हो गजब लागेला। गजब लागेला हो गजब लागेला। जरा एक बार गमछी अपने हाथ में ले ली ना जी। अतनी गमछी ले ले तो चलिए अच्छा लगे। वाह हाथ तोड़ करिए गमछी ठीक बा भाई। एक बार गमछिया उठा ली लो। एक बार गमछी हमरा हाथ में तो गमछी नहीं खेका करी। ए सनी भाई तनी गमछिया अपन दे देना। ऐसे कि हमनी से के भोजपुरी में मोछ और गमछी के बड़ा महत्व बा बानी जी। तनी पर हिलाते हुए यहाँ से तो हवा ना जाई उतना दूर तक, लेकिन रउआ हाथ कब तक बगल वाले भाई के भी दुश्मनी खत्म हो जाई 2 मिनट में। कि गजब लागेला हो रई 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 गजब लागेला हो गजब लागेला। गजब लागेला हो गजब लागेला। और थोड़ा गमछा हिला के आ जिला बलिया के मर्दा के जिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। गजब लागेला हो गजब लागेला। गजब लागेला हो गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला। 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 हरे हितवा हरे हितवा हरे हितवा हाय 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 हितवा हाय हितवा हाय हितवा हाय हाय हितवा हाय हितवा हाय हितवा हाय हाय हितवा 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 जिला बलिया के मर्दा गजब जियो भाई। जिला बलिया के मर्दा गजब लागेला। जिला बलिया के मर्दा गजब लागेला क्यों बताऊं? काहे देखो एक से एक कि भाई इतने गर्मी में भी इतने देर से आप लोग यहाँ पे उपस्थित हैं, इतना देर से कार्यक्रम देख रहे हैं। भाई पावर तो है ही आप लोग के पास ना। देखे में ये हाथा काठा मोछिए पताओ हो मुझे बताओ मुझे बताओ मुझे बताओ के मुझे बताओ देखे में ये हाथा काठा मोछिए पताओ हो मुझे बताओ मुझे बताओ मुझे बताओ मुझे बताओ औरी चाहे घूमा लंदन घूमी चाहे घूमा मंसूरी में बढ़िया लिखिए कम बादशाह लेकिन बात करो जियो मेरे यूपी के से। देखे में ये हाथा काठा मोछिए पताओ हो मुझे बताओ रखे मुझे बताओ मुझे बताओ रखे मुझे बताओ औरी लाखों में एक बाटे सुंदर स्वभाव। लाखों में एक बाटे सुंदर स्वभाव लाखों में एक बाटे सुंदर स्वभाव देखे में ये हाथा काठा मोछिए पताओ हो मुझे बताओ रखे मुझे बताओ मुझे बताओ मुझे बताओ आजकल जमाना और मोच का वही बड़ा डिजाइन चलता है ना जी। सब हमारे यूपी बिहार के जितने भी लड़के हैं सब बड़ा अच्छा अच्छा मोच का ऐसे किस किस का है ना वैसे बताना भाई। डिजाइन वाला देखे में ये हाथा काठा मोछिए पताओ हो मुझे बताओ रखे मुझे बताओ मुझे बताओ रखे मुझे बताओ लाखों में एक बाटे सुंदर स्वभाव। सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव सुंदर स्वभाव लेकिन मिठ मिश्रिया सुबोली रई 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 मिठ मिश्रिया सुबोली गजब लागेला। कि मिठ मिश्रिया सुबोली आया गजब लागेला। ए जी सुनो तनी जी राउर बोली गजब लागेला लेकिन बोली न कहीं से कर दे। अच्छा ऐसे क्या कि मीठ मिश्रियस बोली आया गजब लागेला।
लागेला क्या त जिला बलिया के मर्दा गजब लागेला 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 नया भइल सरसो पुरान भइल तीसी नया भइल सरसो पुरान भइल तीसी देवरे से फसल बिया अरे देवरे से फसल बिया मारा के की जिला बलिया के मर्दा गजब लागेला जिला बलिया के मर्दा गजब लागेला अरे बिल्कुल